ابتدا ہے رب جلیل کے بابرکت نام سے جو دلوں کے بھید خوب جانتا ہے. دیکھتی آنکھوں سنتے کانوں آپ کو اقرا بلال اور طارق عزیز کا سلام پہنچے. آنے والے معزز محترم مہمانوں کو خوش آمدید. اس نے کہا کہ نوجوان سے کہیں میں اس وقت نوجوان تھا. تو اس نے کہا کہ لڑکے سے کہو کہ تم نے ہماری ورزش گاہیں دیکھی ہیں, ہمارے جمنیزیم دیکھے ہیں. تو میں نے کہا کہ ہاں دیکھے ہیں. تو اس نے کہا کہ نوجوان سے کہو کہ میری ایک بات ہمیشہ یاد رکھے کہ جس قوم کے باغ اور ورزش گاہیں وہ آباد ہوں گی اس قوم کے ہسپتال ویران نظر آئیں گے. اور میری آپ سے گزارش ہے کہ آپ خود بھی اور اپنے بچوں کو بھی ساتھ لے کر صبح کی سیر ورزش یہ آپ کی صحت کے لیے مفید ہوگا اور آپ کے قد بھی بڑھیں گے, آپ کی صحت اچھی ہوگی اور آپ کی صحت اچھی ہوگی تو یقین جانیں کہ پاکستان کی صحت بھی اچھی ہوگی, اچھی ہوتی رہے گی. آپ کا بہت بہت شکریہ. مہمانوں کے لیے پہلا سوال بھیجا ہے گوفی جمسم چیوسٹک نے. میرا آپ سے سوال ہے پاکستان ٹیلی ویژن کب شروع ہوا؟ 26 نومبر 1964. درست جواب. جواب درست ہے صاحب, تشریف لے آئے. میرا آپ سے دوسرا سوال ہے اسرائیل کی سرکاری زبان کون سی ہے؟ عبرانی. جواب درست ہے. اسرائیل کی سرکاری زبان عبرانی ہے جسے انگلش میں آپ ہبرو بھی کہہ سکتے ہیں. گوفی جمسم چیوسٹک کے آپ دونوں مہمان ہیں. آپ نے سوالوں کے جواب صحیح موجود ہیں اور ساتھ ایک چھوٹا لفافہ بھی ہوگا جس میں آپ کے لیے کیش پرائز ہے. وائٹل چائے کے یہ تحفے آپ کے سامنے, یہ لفافہ ہے, اس میں کیش ہے اور دوست بھرپور تالیاں بجا رہے ہیں. جی لاسانی جوشاندہ پلس ملٹھی کے آپ مہمان ہیں. لاسانی اپنا پیغام دیتے ہیں کہ 100% نیچرل مصنوعی فلیور سے پاک, قدیم نسخہ جدید تحقیق, جوشاندہ پلس ملٹھی. لاسانی جوشاندہ. لاسانی کا جوشاندہ پلس ملٹھی, قدیم نسخہ جدید تحقیق. لاسانی کا جوشاندہ پلس ملٹھی. سندھی زبان کے پہلے ناول نگار کون تھے؟ رحمان بابا. سندھی زبان کے پہلے ناول نگار تھے جی مرزا قلیچ بیگ. ڈیڑہ غازی خان میں مقام ہے ڈھوڈک. ڈھوڈک کیوں مشہور ہے؟ سر 2 دریاؤں کا آپس میں ملاتا ہے. نہیں جی, وہاں گیس کے بڑے بڑے ذخائر دستیاب ہوئے اس لیے ڈھوڈک مشہور ہو گیا. بلڈ پریشر کیا ہوتا ہے؟ خون جو بہاؤ ہوتا ہے اسے بلڈ پریشر کہتے ہیں. چلیے مان لیتا ہوں, لیکن صحیح بات یہ ہے کہ خون کا وہ دباؤ میں داخل ہوا بر صغیر میں. غلطی ہو گئی جی. انگریزی حروف LPC کن الفاظ کا مخفف ہے؟ لیکوڈ پیٹرولیم کنٹرول. LPC کا مطلب ہے جی لاسٹ پے سرٹیفکیٹ. آپ کی باری ہے جی. 30 مئی 1981 کو بنگلہ دیش کے صدر ضیاء الرحمان قتل کر دیے گئے کس جگہ؟ سر لاہور. صدر ضیاء الرحمان کو چٹاگانگ میں قتل کیا گیا تھا جی. جواب درست ہے جی.
चौथा निशान हैदर पाने वाले शहीद का नाम बता दें। मेजर अजीज भट्टी शहीद। अच्छा, ये थे जी पायलट ऑफिसर राशिद मिन्हास शहीद। इंसानी दिमाग कितने फीसद पानी पर मुश्तमिल होता है? 90%। एक नॉर्मल इंसान का दिमाग 90% पानी उसमें होता है जी। एस सिस्टम में MKS किन अल्फाज का मुखफ़फ़ है? ये है जी M फॉर मीटर, K फॉर किलोमीटर, S फॉर सेकंड। सूरत हाल है वो बता देने। जी, इस प्रोग्राम में नवीद हुसैन आपने 2 सवालों के जवाब देते हुए 200 नंबर हासिल किए हैं और मोहम्मद उवैस आपने किसी सवाल का कोई जवाब नहीं दिया और कोई नंबर हासिल नहीं किया। लासानी जोशांदा प्लस मिलिट्री के ये तोहफे और ये कैश लिफाफा आपको मुबारक हो। लासानी का तोहफा है, आपको कोई कैश नहीं दे रहा। जी, आपके लिए दीवान फूड्स ने सवाल भेजा है। दीवान फूड्स अपना पैगाम देते हैं कि लाइफ विद स्पा ये है कि हवा अगर 32 मील फी घंटे से ज्यादा रफ्तार से चल रही हो तो साइंसी इस्तिलाह में इसे क्या कहते हैं? इसे आंधी कहते हैं। आंधी कहते हैं। जवाब दुरुस्त है। तशरीफ ले आए। दीवान फूड्स के ये दोनों तोहफे आपको मुबारक हों जी। टोकन के बगैर पेंट्स बनाने वाले इदारे मास्टर पेंट्स ने आपके लिए ये वॉशिंग मशीन का तोहफा भेजा है। ये उस जोड़े के लिए है जो इस वक्त इस छत के नीचे नया नवीला जोड़ा हो। जरा करीब आ जाएं और ये बताएं कि ये खुशगवार हादसा कब हुआ था? 28 दिसंबर 2017। 28 दिसंबर 2017। 20 जनवरी 2018। 20 जनवरी 2018। 2 फरवरी 2018। 2 फरवरी 2018। 11 फरवरी 2018। 11 फरवरी 2018। 31 दिसंबर 2017। 31 दिसंबर 2017। 24 दिसंबर 2017। 24 दिसंबर 17। 11 फरवरी वालों के पास निकाह नामा, अच्छा कोई कार्ड आप में से किसी के पास निकाह नामा हो? खातून को भी बुला लें जी, आप भी तशरीफ ले आए। आप इधर आ जाएं, आप यहाँ आ जाएं। 20 जनवरी 2018। ये आपका अपना ही है या मोहल्ले वालों का मांग लाई जी? अपना है हमारा। हमारा? अच्छा, लीजिए, इसे तो संभाल के रखिएगा, ये आपके काम की चीज है। अच्छा, खैर से बारात में कितने लोग आप लेके गए थे? सर 20 अफराद। 20? तो खाने को क्या दिया था आपने? कोरमा था, नमकीने चावल थे, मीठे चावल थे और नान। आप खुश हैं? जी सर, अल्हम्दुलिल्लाह सर, मैं बिल्कुल खुश हूँ। कहाँ की सैर की अभी तक आपने? मीनारे पाकिस्तान गए थे, कसूर गए थे, दरबार में, बादशाही मस्जिद और दाता साहब गए थे। मुल्क से बाहर तो नहीं गए? अभी जाना है? अभी प्रोग्राम तो नहीं है।
अभी प्रोग्राम नहीं है। उम्रा करने का इंशाल्लाह प्रोग्राम है इंशाल्लाह। हाँ इंशाल्लाह जी, ये जरूर। चलिए लीजिए, एक काम कर दें, ये तो पकड़ें, और जिस तरह फिल्मों में हीरो एक घुटना टेक के हीरोइन को फूल पेश करता है, बस जहां अच्छा जी, इन्होंने बताया कि ये खुश हैं, खुदा इन्हें हमेशा खुश व खुर्रम रखे। आपका बहुत शुक्रिया कि आप तशरीफ लाए और निकाह नामा भी आप साथ लाए, उसी ने आपको जितवा दिया। ये दोस्त आपको भी मुबारक हो जी, जिंदगी का ये नया सफर, लेकिन आपके पास निकाह नामा नहीं था तो इसलिए ये जीत गए जी। बहरहाल आप सबके लिए नेक दुआएं मेरी जी आपके लिए। बिस्मिल्लाह जी। ये प्रोग्राम है विगोरीन की तरफ से। कहते हैं कि 16 साल से समझदार माओं का इंतखाब, माँ का प्यार और विगोरीन यकीनन बेहतरीन। विगोरीन 16 साल से समझदार माओं का इंतखाब, विगोरीन माँ का प्यार और विगोरीन यकीनन बेहतरीन। जी, मेरा पहला सवाल है साइमा आपसे। गोल्फ का खेल पूरी दुनिया में खेला जाता है, इसका आगाज किस मुल्क से हुआ? हांगकांग? नहीं, गोल्फ के खेल का आगाज स्कॉटलैंड से हुआ। जी, आपसे सवाल है, मुल्तान का वो कौन सा सपूत है जो खेल के मैदान में आलमगीर शोहरत का हामिल है? सॉरी। पाकिस्तान क्रिकेट के साबिक कप्तान इंजमामुल हक। पाकिस्तान में पहली मर्दमशुमारी कब हुई? 1981। 1951 में हुई थी। जी, इरफान साहब विगोरीन पूछते हैं कि चांद पर जिंदगी के किस कदर आसार मौजूद हैं? 0% है। 0% जवाब दुरुस्त है, क्योंकि ना वहाँ हवा है ना पानी है। पंजाब किस अंग्रेज गवर्नर जनरल के अहद में अंग्रेजी सल्तनत में शामिल हुआ? सर्कल अवार्ड। ये थे लॉर्ड डलहौजी। 1864 को बैनुल अक़वामी रेड क्रॉस का दफ्तर स्विट्जरलैंड के किस शहर में बनाया गया? स्विट्जरलैंड बेसिकली खुद एक सिटी है। नहीं जी, दुरुस्त जवाब है जनीवा। पाकिस्तान ने कौमी शनाख्ती कार्ड का इजरा कब किया? नहीं, ये पाकिस्तान ने कौमी शनाख्ती कार्डों का इजरा जुलाई 1973 में किया था। कायदे आज़म ने पाकिस्तान एयर फोर्स के किस बेस का दौरा किया और वहाँ खिताब भी फरमाया? कराची मेहरान बेस। आपको भी मिल गया। आपने 2 सवालों के जवाब, आपको डबल कैश दिया गया है। सूफी सोप की मेहमान पसे पर्दा हैं। सूफी सोप अपना पैगाम देते हैं कि तमाम पाउडरों और साबुनों से बेहतर सूफी सोप स्पेशल क्वालिटी। सूफी सोप की मेहमान मेलोडी क्वीन शाहिदा मिनी। ढोलना के ढोले
तोहफे और ये एक लिफाफा आपके लिए भेजा है। आपका बहुत शुक्रिया जी। जी, सवाल जवाब का सिलसिला वक्ती तौर पर मौकूफ कर किस्मत का खेल। वाइटल ब्यूटी सोप ने ये खेल भेजा है। वाइटल ब्यूटी सोप अपना पैगाम देते हैं कि पाकिस्तान का पहला हलाल सोप वाइटल ब्यूटी सोप। ब्यूटी सोप के ये 4 मेहमान, इनका इंतखाब हुआ है हॉल से। अब जो ज्यादा नंबर हासिल करेगा वो जीतेगा। ये बता दूं, ये सुर्ख लकीर ये खतरे की है। इस पर अगर आपने निशाना बांधा तो वो माइनस नंबर आएंगे जी। बाकी आपके सामने है जी। आइए पहले मेहमान जी। $49 और 22। शहंशाह अकबर का मकबरा कहाँ है? हिंदुस्तान में। लेकिन कहाँ है? आगरा में। हिंदुस्तान के शहर आगरा के करीब सिकंदरा एक जगह है, वहां पर। लेकिन मैं जवाब दुरुस्त मान लेता हूँ क्योंकि आप आगरा तक पहुंच गए थे जी। पाकिस्तान में रेड क्रॉस का नाम बदलकर 1974 में क्या रखा गया? हिलाल क्रिसेंट। हिलाले अहमर जी, गलती। लासानी एल सोवीना के मेहमान अमरीकी सदर इंतखाबात जीतने के बाद अपने ओहदे का हलफ कब लेते हैं? जनवरी है आई थिंक, डेट नहीं पता। डेट में तुक्का लगाने की कोशिश करें। 21 20 जनवरी जी। आपने 21 जनवरी कहा, मैं बहरहाल जवाब दुरुस्त मान लेता हूं। अमेरिका का हर सदर कब इलेक्शन कब, लेकिन जब वो हलफ उठाता है वो 20 जनवरी को उठाता है जी। खुदा बंदा ये तेरे सादा दिल बंदे किधर जाएं का शेर है, मुकम्मल कर दें। शायरी में बिल्कुल भी इंटरेस्ट नहीं। शायरी बिल्कुल नहीं आती। खुदा बंदा ये तेरे दिल बंदे किधर जाएं कि दरवेशी भी अय्यारी है, सुल्तानी भी अय्यारी। देहलवी उर्दू शायरी में इकबाल के उस्ताद रहे। बताइए उनकी पहली मुलाकात कहाँ हुई? मुनव्वर, आपने 3 सवालों के जवाब देते हुए 300 नंबर हासिल किए हैं। जी, आपके लिए तोहफे भेजे हैं दीवान स्ट्रॉन्ग चाय बनाने वालों के साथ इनकलाब फ्रांस जी। बैतबाजी का मरहला शुरू होता है। ये टीम मास्टर पेंट्स की है। ये यूनिवर्सिटी ऑफ फैसलाबाद से आयशा भट्ट साहिबा और खदीजा मुख्तार साहिबा। आज बैतबाजी के लिए हमें ताउन हासिल है टोकन के बगैर पेंट्स बनाने वाले मास्टर पेंट इंडस्ट्रीज प्राइवेट लिमिटेड का। पता हफ़्ज़, खबरदार, टोकन है पानी का बुलबुल। यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी मोहम्मद अब्दुल्ला और अमन शहजादी। लासानी तूत स्याह प्लस मलठी। कहते हैं कि टॉन्सिल्स के ऑपरेशन से पहले जरूर इस्तेमाल करें लासानी तूत स्याह प्लस मलठी। लासानी का असल तूत स्याह प्लस मलठी। सिर्फ तूत स्याह नहीं बल्कि राह में तेरे ज़ौक़ के इश्क को क्या हुआ? अभी 4 कांटे चुभे नहीं, तेरे सब इरादे बदल गए। ये दौर वो है
کہ بیٹھے رہو چراغ تلے، سبھی کو بزم میں دیکھو مگر دکھائی نہ دو۔ وہ یہ کہتے ہیں کہ صدا ہو تو تمہارے جیسی، اس کا مطلب تو یہی ہے کہ پکارے آؤ۔ وہ جو مجھے عزیز ہے کیسا ہے کون ہے، کیوں پوچھتے ہو ہم نے بتانا تو ہے نہیں۔ نئے پر کاٹ لینا اور زیب تاج کرنا، تیرے صدقے شہاب پنجروں پہ کیسا راج کرنا۔ اصرار نہ کر میرے خرابے سے چلا جا، مجھ پر کسی آسیب کا دل آیا ہوا ہے۔ یہ جو ہم کہتے کہتے کچھ بھی کہہ پاتے نہیں، زندگی شاید اسی پیغمبری کا نام ہے۔ یہ بات الگ ہے، میرا قاتل بھی وہی تھا، اس شہر میں تعریف کے قابل بھی وہی تھا۔ انہیں فرقہ پرستی مت سکھا دینا کہ یہ بچے زمین سے چوم کر تتلی کے ٹوٹے پر اٹھاتے ہیں۔ نظر اس کی زباں اس کی، تعجب ہے کہ اس پر بھی نظر کچھ اور کہتی ہے زباں کچھ اور کہتی ہے۔ یہ ناؤ ڈوبنے کو ہے اور اس پر مشتعل لوگ سنہرے ساحلوں کے گیت گائے جا رہے ہیں۔ نیند آنکھوں میں مسلط نہیں ہونے دیتا، وہ میرا خواب مکمل نہیں ہونے دیتا۔ الف اسے ایک سلطنت، ایک راجدھانی چاہیے تھی، محبت میں بھی اس کو حکمرانی چاہیے تھی۔ یہ جو چہرے ہے یہاں چاند سے چہرے تابش، یہ میرا عشق مکمل نہیں ہونے دیں گے۔ یہ صفے دل زدگاں ہے، تجھے احساس رہے تو یہاں صرف میرے ساتھ کھڑا سجتا ہے۔ یہ جنگ اختتام سے آغاز کی گئی، پہلے خلاف سارا زمانہ کیا گیا۔ الف اس نے خط کا جواب بھیجا ہے، 4 لیکن ہیں ایک ہاں کے ساتھ۔ آپ تے کا شعر پڑھ سکتے ہیں۔ توڑ کے دیکھ لیا آئینہ دل تو نے، ایک تیری صورت کے سوا اور بتا کیا نکلا۔ آواز ہوا کرتی ہے یہ کوے یوں بھی درختوں سے بغض رکھتے ہیں کہ ان کا ایک بھی پر سبز ہونے والا نہیں۔ نون نیند آتی ہے اگر جلتی ہوئی آنکھوں میں، کوئی دیوانے کی زنجیر ہلا دیتا ہے۔ بس جی، جو وقت آپ کے لیے مخصوص تھا وہ تمام ہوا، اور سعد اللہ شاہ صاحب نے اگر نتیجہ مرتب کر لیا ہو تو تشریف لائیں، پہلے اپنے کچھ اشعار سنائیں، اس کے بعد مجھ سا کوئی جہان میں نادان بھی نہ ہو، کر کے جو عشق اس لیے سنا رہا ہوں کہ طارق صاحب کو بڑا جو ہم نے آنکھ سے دل کی طرف موڑ دیا پانی کو، کار فرحات سے یہ کم تو نہیں جو ہم نے آنکھ سے دل کی طرف موڑ دیا پانی کو، اور موسم تیرے آون نال، موسم تیرے جاون نال، موسم تیرے آون نال، موسم تیرے جاون نال، بندہ کلا رہ جاندا بہتے یار بناون نال، صدیاں دور میں ہویا واں انہوں کول بلاون نال، تے پہلی گل بھی نہیں رہندی بہتی گل ودھاون نال۔ واہ واہ جی واہ۔
अच्छा जी, ये जहां तक ताल्लुक है इस कंपटीशन का, एक गलती दोनों तरफ से हुई। एक शेर इन्होंने बेवजन पढ़ा, एक शेर इन्होंने बेवजन पढ़ा, और एक जगह। और अब जो इनका जो फैसला है वो यकीन इसकी यानी प्रेजेंटेशन पे है। तो मेरा अपना ख्याल है कि इनकी प्रेजेंटेशन ज्यादा अच्छी थी। जज साहब की मौजूदगी में मास्टर पेंट्स की टीम को इन्होंने फातेह करार दिया है। आपको मुबारक हो, और आप सेकंड आए हैं जी। लासानी तूत स्याह प्लस मलठी वाले नंबर 2 हैं, और मास्टर पेंट्स वाले नंबर 1 हैं जी। आप मास्टर पेंट्स के मेहमान हैं। कैश का लिफाफा भी दोनों के सामने है, और ये उनके तोहफे भी आपको मुबारक हो जी। आप लासानी तूत स्याह प्लस मलठी के मेहमान, उनके तोहफे और ये लिफाफा कैश वाला आपको भी मुबारक हो। आइंदा मजीद कोशिश कीजिएगा, दिल छोटा नहीं करते, जिंदगी में हार जीत होती रहती है जी। ये 7 मेहमान हॉल से तशरीफ लाए हैं। लासानियर के महजिल के ये मेहमान, लासानियर के महजिल अपना पैगाम देते हैं कि वजन घटाएं, सेहत पाएं। लासानी अर्के महजिल। लासानी का अर्के महजिल। वजन घटाएं, सेहत पाएं, मोटापे की वजह। एक, दो, गो। ये फूल और कैश आपको लासानी तूत स्याह के ये तोहफे, फूल और कैश मुबारक हो। तीसरे नंबर पर आप हैं, आपको भी